मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। होला वीडियो कॉल पिया होला वीडियो कॉल पिया होला वीडियो कॉल पिया होला वीडियो कॉल पिया। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। हमके चाही उहे फोन चाहे निकाला तो होलो ना। हमके चाही उहे फोन चाहे निकाला तो होलो। हमके चाही अभी तत्काल पिया होला वीडियो कॉल पिया ना। हमके चाही अभी तत्काल पिया होला वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। फेसबुक हम चलाइब खूब रीलिया बनाइब। फेसबुक हम चलाइब खूब रीलिया बनाइब। इंस्टाग्राम पर मचाइब धमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। इंस्टाग्राम पर मचाइब धमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। होला वीडियो कॉल पिया होला वीडियो कॉल पिया होला वीडियो कॉल पिया होला वीडियो कॉल पिया। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। परदेस रह बजाइब लेब तो हंसी बातियाई लेब तो हंसी बातियाई लेब तो हंसी बातियाई। परदेस रह बजाइब लेब तो हंसी बातियाई लेब तो हंसी बातियाई हम लेब बातियाई। वीडियो कॉल पर लेब हाल चाल पिया कर वीडियो कॉल पिया ना। वीडियो कॉल पर लेब हाल चाल पिया कर वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। अब मोबाइल चलल बा कमाल पिया होला वीडियो कॉल पिया ना। मेरा गाना कैसा लगा आप लोग कमेंट में बताइएगा। और नए अगर चैनल पे आ रहे हैं तो आप लोग सब्सक्राइब करके जुड़िएगा प्लीज़। आपको कुछ रिक्वेस्ट है मेरे चैनल लोगी सुस्ता मौर्या पर।